मदीने में वज़ीर-आज़म पैकेज हेठ यूटिलिटी स्टोर्स ते फ़राहम थींदड़ किरोड़ें रुपयनि जी आम वापारनि शयुनि जी आम मार्केट में विकिरो थियण जो इंकशाफ थियो आहे। गिह, खंड, अटो ऐं ॿिए सामान जूं ट्रकूं रीजनल ऑफिस पहुचाइण बदिरां वापारियुनि खे विकिरो कयूं वियूं। यूटिलिटी स्टोर कॉर्पोरेशन जे ज़रियनि मूजिबि आम मार्केट में सामान जे विकिरे सां ज़िमेवारनि लखें रुपया कमाए वरिता आहिनि। ज़रियनि जो वधीक चवणु आहे त विकिरो कयल सामान ते वज़ीर-आज़म जी स्कीम जो मोनोग्राम बि लॻल आहे। खाते जे ऑफिसरनि ऐं वापारियुनि जी मिलीभगत सां अवाम लाइ आयल सस्तो गिह अवाम खे ई महांगो करे विकिरो कयो पियो वञे। हुकूमत ने इतनी महंगाई कर दी है कि गरीब आवाम इतनी परेशान हो गई है कि उसको एक टाइम खाने के लिए वो बहुत परेशान हो गई है। जो चीज़ें हमें यूटिलिटी स्टोर से सस्ती मिलती थी, अब वही चीज़ें उन्होंने शहर में दुकान पे बांट ली है, जो वो अपने रेट के हिसाब से बेच रहे हैं। बाज़ार से लाया हूँ आम दुकानों से, ये मुझे मिला 200 रुपये का। ये इसमें अभी मैंने देखा है कि लिखा हुआ है कि वज़ीर-आज़म पाकिस्तान के आवाम के लिए, मगर ये दुकानों पे मिलता है 200 रुपये का। यूटिलिटी स्टोर मदीने जे रीजनल इंचार्ज अब्दुल समीद जो चवणु आहे त खेनि अहिड़ी का बि शिकायत न मिली आहे। जेकॾहिं मिली त पोइ ॾिठो वेंदो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk